सुणे के? हाँ, अरे किन गेड़ा थे, बता के कोनी गया? अरे तेरे याद रहे कोन रे, तन केर गयो नी मंडी जाऊं, सेठ नु पीसा ले आऊं। ओहो, स्याणो काम ही तो होवे दिन गै पेली, भूल गई मैं तो, दिमाग मूं निकल गई मेरे। हे भगवान, आज तो दिमाग को निकल गई, पर अब जकी बात बताऊं नी, बा दिमाग को ना निकाल ली। मैं सेठ कनूं रुपया ले आऊं 50,000, रामू भाई जी ने देणा है, आज को करार करेड़ो है। अर सेठ रुपया बहुत खा दिए, हिसाब कोन करेड़ो लारले साल को ई। अर अब काले बाकी हिसाब करनो है जरूरी। तो रुपया तू मां रख दे, अर मैं मोटर को पूछ आऊं, अर बे आसी जब रुपया दे द्यांगा। अर दिमाग में बिठा ली, करार करेड़ो है। हाँ तो ठीक है, रख हाँ, देसूं। कठे इन्ने बिन्ने कर दे। ले, इन्ने बिन्ने करण आली चीज है के, 50,000 रुपया संभाल के ही रखसूं। हाँ, तेरे दिमाग को बेगी निकले आजकल। ठीक है नी? जा, हाँ। रख दे। बाई, ओ बाई। ले, भाई जी आ गया चांचकी। आजो भाई जी, ऊपर ही आजो। आऊं बाई, काम लाग री है। जीजा रखरो घरे है कोनी। काम तो भिया करनो ही पड़सी, अलबत्त ही सासरो है, के पीर थोड़ी है, भी सो जाऊं, अर काम करी थारी बड़ाई होसी। हाँ बाई, आ बात तो तेरी साची है। और तकड़ी है के? हाँ, ठीक हूँ भिया। आजो छियां में बात कर। ए संस्कार देड़ा तेरा काम आया है, हैं? आजा। आजो। और भाई जी, घरे ठीक है के सारा? हाँ, अपने तो सारा ठीक ठाक है, थारा सुनाओ। बस ठीक है। के बात, चांचकी कियां आणो करियो तो? चांचकी तो बाई एक अड़ी आ गई बहुत तकड़ी। अच्छा, हाँ। इसी के अड़ी आ गई? बस मने ज्यादा कोनी, 50,000 रुपया चाहिए। 50,000 रुपया? तो बाई तू तो इयां बोले है, थार कन तो है पीसा, दे दियो मने 50,000, फिर थारा नुड़ा दूंगा। भैया थे बात तो इयां करन लाग रहे हो, जाण कोई तिजोरी में भरया पड़या है रुपया। रुपया होवार तो तन नाटूं अर कोनी, पर रुपया है ही कोनी। बाई इयां ना कर, मैं नी बहुत उम्मीद लेके आया हूँ तेरे कने। अर तू चिंता ना कर, तेरा पीसा पाछा पुगा दूंगा एक दो दिना में ही। भैया, बा बात तो ठीक है तेरी, पर तन सही बताऊं के रुपया तो पड़या है घरे, पर बे किंगा और गा है, मैं दे कोन सकूं तने। जे आपगा वार नी तो मैं दे दूं आर। नहीं, और कहेंगे, यह कद देगा बेने? आज ही देना है भाई जी, शाम ने 5 बजे रुपया। ओहो बाई, तू टेंशन ही ना ले, तने 4 बजे रुपया पुगता कर दूंगा। ना भाई जी, मैं इतो मोटो रिस्क कोन ले सकूं। शाम ने 5 बजे देना है रुपया बीने, तू मान के चाल घंटे 2 घंटा लेट हो जाए तो फिर मैं के करसूं? अगले ने जबान देड़ी है। ए बाई, तने मेरे पे यकीन कोनी के? की तो विश्वास करे करो, तेरो भाई हूँ फेर ही। भाई जी, विश्वास तो है थार पर, पर फेर भी तू घंटे 2 घंटा लेट हो जीसी तो मैं अड़ी थोड़ी लगासूं तेरे, अर तेरे जीजा को स्वभाव तू जाने ही है, मने घरूं बाहर काढ़ देसी। ले बाई, किसी बात करे तू, मैं तने घरूं कढ़ाण थोड़ी आया हूँ। लोग तो बहना खातर अपनी जान दे दे है। तू मेरे पे विश्वास कर, 4 बजे तने पीसा दे जूंगा, तेरे घर ही पतो कोन चाले। चलो ठीक है भाई जी, जे तू इतो केवे ही है तो एक रिस्क लेऊं मैं तेरे खातर, पर मेरी बात सुन ले कान खोल के, जे 4 बजे तेरे कने रुपया ना बने नी तो तू 5 बजे रुपया देण ना आई, तेरी बहन को दाग देण ही आई, क्यों तेरो जीजो मन जीमती न तो छोड़ेगा कोन जे ठा पड़ गयो तो। ए बाई, आज तो आ बात कर दी है दाग दूग आली, मुड़गे ना कर दे इसी बात। चलो, चाल नीचे, मैं देऊं रुपया। मेरी बात सुन, तू मेरे हूँ घणी छोटी है, तू 50,000 रुपया ही मन देगी नी, 2 घंटा बाद तू मेरे को भली 2 लाख रुपया ले ली। अरे भाई जी, 2 लाख को मैं के करूं? मैं या को तेरी अड़ी निकल जाए नी एकर तो ठीक है, कोई नी, तू के रोज रोज आवे, कितना सालों में तो काम के हुए मने। चलो कोई नी, तेरी थोड़ी काढ़ी सूं, चाल। आ जा तो। टेम तो हो रियो है, रुपया लेके भाई जी अजे ही कोनी आया। फोन मिला के देखूं। अरे तेरी, फोन ही स्विच ऑफ आन लाग रियो है। मरा दिया नी बेटी का बाप, करार करेड़ो और चंगो भलो के हो सागे। अरे विक्की, ओ भाई विक्की, अरे घरे है के? ओ हाँ भाई जी, आ गया के थे? हाँ, आ गयो। वो मेरो काम करियो के? अरे कर दियो, कर दियो, जी टिकाओ, ल्याऊं। हाँ, तो ल्या फिर जल्दी करके यार। अरे सुणे है के? हाँ। हाँ के बे भाई जी आ गया, बे 50,000 रुपया लिया दबादब। हाँ, ले आऊँ। लिया। बे लाध्या कोनी, मैं रख्या तो अलमारी में ही हाँ। तो दूसर देख ले, ना लाध्या तो इयां दबादब देख, लेट हो जावे। अरे लाध गया के? जाणू कोनी लाध्या, सारे देख लिया मैं। अरे तो कठी रख दिया होणा, ढंग ऊं देख ले, इयां के गायब थोड़ी बा, चाल देख। थे देख लियो, आजो सागे, मैं देख लिया सारे। हे भगवान, 2 मिनट रुको भाई जी। हे भगवान, अब के कर लिया थारो, हैं? नहीं, इयां करे करे के कदी? दिन के तने के समझाई, भाई दिमाग को बाकी चीज निकाल दे, आ चीज जरूरी है, अगला करार होयोड़ो है, पीसा देणा है। तो मैं तो दिमाग में ही राखी, अलमारी के मां रखी, अब मने के ठा किन्ने गया। मैं सेठ का पग पकड़ के ल्यायो, अगलो के हिसाब कोनी करेड़ो, अगले साल हिसाब कराऊंगा। रख्या अलमारी में या, ना घरे कोई आयो ना मैं बिने रख्या, मने कोनी बेरो रुपया किन्ने गया। नहीं, अब के जवाब दूं? अरे कोई बात नहीं, मैं घंटा ठहर के आ जाऊंगा और आराम देख लो, दूसर लाध जागा, ठीक। तो घंटे में के लाधे, लाधा तो भी लाध जा, सारी जगह तो ढूंढ ली, डिग डिग म्हारी कोठी है जको लाधा कोनी। मैं दूसर और देख देस्यूं कि नहीं, जे रखीज गया तो उंदा तो, बाकी मैं रख्या अलमारी के जगह रही अब देखण वाली, क्यों बहाना लेती फिरे? अरे गुदड़ियां गदड़ियां तले देख लियो यार, कलेश क्यों करो? मैं घंटा रुक के आ जाऊंगा। अब थका रिपिया बेइज्जती होण लाग रही है, लोगां का तो रिपिया बणे कोनी जद बेजुबाना होवे, अठे रिपिया है तो ही बेजुबाना हो गया। अरे विक्की, बेजुबाना वाली में के बात है? घंटा थम के दे दे यार। अरे जे ना लाधा है तो तड़के दे दे, ढूंढ दो, लाध जाएगा ठाई। अरे भाई जी, के लाध जी, आने तो इतनी देर लागे, मेरे तो इतो काम हो, पोचो, बुहारी, गाबा, फलाणो, धीकड़ो, ओ ही काम है आंगे, रिपिया तो याद ही कोनी रहे ने। काम तो ले घरे होवे ही है लुगाई के, सारो ही काम करनो पड़े, पर थे चिंता ना करो, मैं 1 घंटा के मां मां थारा रिपिया ढूंढ देस्यूं। ठीक है, पहला आने ध्यान कोनी हो, बियां सिस्टम चाले, अब आने ठा पड़ गयो, अब ढूंढबो करी तेरे ही जोगो है। चलो ठीक है विक्की, थे ढूंढ ल्यो, मैं तो चालूं यार, मने और कोई काम जाके आणो है। ठीक है? चलो ठीक है। अब पड़गी शांति, हो गयो जी खुश है? तो मेरो के कसूर है? मैं दूसरो और देख दे। हैं, मेरो कसूर है? अजी तेरो के कसूर है? किंगो कसूर है फिर? जे ना साम्या तो तू कह दे यार भाई, थे थारा आप ही साम लियो। साम्या तो हा ई रिपिया मैं मेरे कानी हूँ, तो मने के बेरो किन्ने गया, मैं अले, मने के बेरो। अरे तो पीसा तने दिया, तने ही बेरो होसी, पड़ोसियां थोड़ी होसी। चलो कोई नी, हाथां जोड़ी वाली बात है, मने 1 घंटे को टाइम दे दो, 1 घंटे मैं थारा रिपिया ढूंढ देस्यूं। मर तेरी भली वे, अजी तू मोहलत मांगे। अरे या तो गाम में बनाईड़ी है, जो मने मोहलत दे दी, मैं तने कठे कठे मोहलत दूं? अब मोहलत तू तेरे जाके पीर में ले, टाप लगा। या ना करो तो मैं ढूंढ देस्यूं। नहीं, नहीं, तू ना ढूंढ, जा। बाहर तो ना काढो, मैं अब देख तू चाल, तू चाल, मैं आप ही ढूंढ दूंगा। या ना करो। अरे तू चाल। हे भगवान, के जवाब देंगा? किंगा और का जाके पग पकड़न दे। बाई, ए बाई। केरो दिखे कोनी। ओ, राम राम जीजा। ओ एड़ी है राम राम, के बात ही? के बात ही? इयां कुकर बोलो थे? तो कियां बोलां, सेवा करां थारी, फूल बिछा द्यां अठे। ओहो, कोई बात है तो बताओ, मैं तो बाई ने मिलण आयो। मैं कहो चल मिल चालां, कई दिन हो गया। बाई ने टपा दी मैं। टपा दी? के बात होगी इसी? बिंगे दिमाग का ही होगी, भूलण की बीमारी होगी। दिमाग वाली तो इसी बात तो कोनी, मेरी बाई तो सियाणी है, दिमाग वाली कुकर होगी। थे जिकी बात है बा बताओ नी, थे पहेलियां सी ना बुझाओ। बात आ है, मैं लियो सेठ का पग पकड़ के 50,000 रुपया, आज करार हो देणा, थारी बाई के मैं रख के भूल गई। अब बताओ, बिने कठूं द्यूं मैं? तो फिर मैं इतनी बड़ी बात ही कोनी, भूल गया होगा किन्नी धर के। फिर बिने के द्यूं? ले मैं ढूंढ द्यूं, कई बारी कोनी ध्यान होवे। अच्छा, म्हारे घर में रखेड़ा थे ढूंढ दोगा? ओहो, मन्ने बेरो है, कई बारी लुगाई इन्ने बिन्ने धर दे है, जो दिमाग में कोन रहे बात। मैं देख ल्यूं, ले, के दिक्कत। जाओ, दबादब देखो, हिम्मत मारो। ए ढूंढ देगा, के देर लगे बता, म्हाने तो लाध्या ही कोनी। कोई न ढूंढ दे, नहीं तो देगे जाई तू अठे। ले, थे तो यही रोलो मचा राख्यो है, पड़्या नी पीसा। वाह जी वाह। ल्यो जीजा, थे तो यही रोलो मचा ल्यो कि दिमाग ने शांति राखणो चाहिए। वो थारलो बेड कोनी के, बेंगे तले सिलाई वाली मशीन पड़ी है, बे में धर राख्या। ले बोलो। आ तो कमाल कर दी थे तो। कमाल के कर दी, तो आराम कोई बात हो जाए तो घरे ढूंढ लेणा चाहिए। लुगाइयां पताइयां को घणा ही काम होवे, कई बार दिमाग में निकल जाए। थाने एक्सपीरियंस मेरे नाऊं ज्यादा है, मतलब। एक्सपीरियंस की तो आ बात है जी, मैं सदा ही घरे मेरी लुगाई ने पीसा दे करूं, बाद में बिने मिले कोनी तो मैं ही ढूंढ के दे करूं पीसा तो। आ बात तो थारी सही है, लुगाइयां भूल तो जे, पर मेरे तो ये ढूंढा ढांडी वाली ताबा आवे कोनी, आपां तो तुरंत ही काम चाहिए। तो मैं तो जी बीने टपा और दी, चालो फिर आपां बीने ढूंढ के ल्यावां। ओहो, थे चिंता ना करो, मन्ने ध्यान है, मेरी बाई ज्यादा दूर कोनी, अठे कठे गई होगी। मैं ल्याऊं ढूंढ के, थे इत्ते पंखा तले आराम करो, मैं आयो इबी। चलो, ठीक है जी। हाँ। आच्छी माड़ी करी है भाई जी तो। चंगो भलो के होश आगे। तो काकी अर घर आगे बैठी हूँ, जे काकी देख लियो तो केसी अठे क्यां बैठी है, के जवाब देस्यूं, बेइज्जती होसी जकी न्यारी। वो तो ठीक है, गली में कोई है कोनी। अरे भाई जी, हद हो री है थारी, इयां करे करे है के? तो तू अठे बैठी है के? तो अठे ही बैठूं और किन्ने जाऊं, घरूं काढ दी। अर मैं केयो थाने चंगो भलो भी रिपिया दे जाइयो, नहीं तो मने घरूं बाहर काढ देसी। तो तू मने फोन ही कर लिया रे। फोन कर्यो, थारो फोन स्विच ऑफ हो, कम कम थे तो जवाब देणो चाहिए नी भी के बात होई है के ना। तू इब चिंता ना कर, वो सारो कर दियो, मैं सुलझा दियो, पीसा दे आयो मैं जीजे ने। पीसा दे आया? हाँ, तू चाल घरे। मने रोला करसी, मैं कोन जाऊं, धक्का मार के घरूं बाहर काढी है, सौ सुणाई सागे। अरे इब कोनी करे रोला, मैं दे दिया रिपिया, आजा। चलो। ले भाई, तू घर क्यामी छोड़्यो? तने कह्यो तो मैं, तने घरूं काढेगा तो मन्ने मार के फेर काढेगा तने घरूं। थे रहन दो भाई जी, डायलॉग मारन ने अब। आजा, आजा भाई। आ गया के? आ गया। अरे, कठे उठ गई? अठे काकी अर घर आगे बैठी। बैठड़ा ही, इयां जाया करे कदी घर छोड़ के? तो मैं के करूं, थे ही धक्का मार दिया जद फिर। धक्का तो ले बता, चीज रख के भूल गई है तो चलो, आने नॉलेज हो, लुगाइयां पताइयां कठे चीज रखे, बता मशीन के मां इत्ता ऊंडा रख के भूलनी, ए कोई सेफ कोनी, इन्हें तो अलमारी में रख दे। चलो कोई बात कोनी, होगी जकी होगी, अब चलो मैं ही सॉरी मांगू। ना, सॉरी। थे थोड़ो दिमाग ठंडो रखे करो, क्यों है गेला कोई धणी कोनी के धक्का मार के थे काढ दी। ना भाई जी। नहीं जी, थारी बात सही है, पर वो क्या है कि मेरो करार करेड़ो और फिर भी मैं मान लियो। गलती मेरी, मैं भूल गई भाई जी, रुपया रख चल ठीक है भाई, फिर मैं तो जाऊं। ना, चा जाओ किन्ने हो, मैं बाने रुपया दे के आऊं, थे जाओ, चा पानी पियो। हे भगवान, थे ही हो।